सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं
दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं
गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम्। दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम्। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम्। विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम्। मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम्। दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननम्। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम्। विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम्। मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्
अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने
महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलालि मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलालि मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं
भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित
प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणं प्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्रीकलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणं प्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्रीकलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं
प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजम् सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणम् विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं
चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरं वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्रीकलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरं वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चि विष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलम् मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्रीकलत्र स्वजनेषु मैत्री
पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान भवेदेकवरप्रसादात् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनास्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम् अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम् सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं
प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं। दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात्। पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री, पुमान् भवेदेकवरप्रसादात्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं। चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं। प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं। सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं। कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं। विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया। निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं। मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्। अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं। चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं। दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात्। पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री, पुमान् भवेदेकवरप्रसादात्। सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं। चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं। किरीटहारकुण्डलं प्रदीप्तबाहुभूषणं प्रचण्डरत्नकङ्कणं प्रशोभिताङ्घ्रियष्टिकं। प्रभातसूर्यसुन्दरां वरद्वयप्रधारिणं सरत्नहेमनुपूर प्रशोभिताङ्घ्रिपङ्कजं। सुवर्णदण्डमण्डित प्रचण्डचारुचामरं ग्रहप्रदेन्दुसुन्दरं युगक्षणप्रमोदितं। कवीन्द्रचित्तरञ्जकं महाविपत्तिभञ्जकं षडक्षरस्वरूपिणं भजे गजेन्द्ररूपिणं। विरिञ्चिविष्णुवन्दितं विरूपलोचनस्तुतं गिरीशदर्शनेच्छया समर्पितं पराम्बया। निरन्तरं सुरासुरे सुपुत्रवामलोचने महामखेष्टकर्मसु स्मृतं भजामि तुन्दिलं। मधोगलुब्धचञ्चलाली मधुगुञ्जितारव प्रभक्तचित्तरञ्जकं प्रमोदकर्णचालकम्। अनन्यभक्तिमानवं प्रचण्डमुक्तिदायकं नमामि नित्यमादरेण वक्रतुण्डनायकम्।
सुवर्णवर्णसुन्दरं सीतेकदन्तबन्धुरं गृहीतपाशकङ्कुशं वरप्रद अभयप्रदं चतुर्भुजं त्रिलोचनं भुजङ्गमोपवीतिनं प्रफुल्लवारिजासनं भजामि सिन्धुराननं दारिद्र्यविद्रावन्माशुकामदं स्तोत्रं पठेदेतज्जस्त्रमादरात् पुत्री कलत्र स्वजनेषु मैत्री पुमान् भवेदेकवरप्रसादात्